1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 दाई वाला 18 दाई वाला 19 दाई वाले 20 दाई वाले 21 दाई वाला 22 दाई वाला 23 दाई वाला 24 दाई वाला 25 दाई वाले 26 दाई वाला 27 दाई वाला 28 दाई वाला 29 और दाई वाला 30 दाई वाला 31 दाई वाला 32 33 34 انتهایی سادگی سره پروتکل روان دی دای والا 35 او دای والا 36 دای والا 37 ګرانو کتونکو د بیجان د طرفه دا ویډیو او ډیر د سادګي سره تاسو د 37 ګاډي رالو